चला हतर करा गोड़वा। अरे मत कोई नहीं थे आओ हो जाओ फिर यार ना मिली बार बार। चलो यार माल आइल भी अपन नैहर में ससुरा से कितना दिन पर कितना बार गोइल तो 4 साल तो ओकर गोइल तो अबे ना कोई फिर आइल हूँ भी कि पारी 500 साल में तो कहले भी कि भेंट करे के बोलैले भी साला मेरा इतना मजा से भेंट करब ना इतना दम ले मजा ओकरा से कि कह मत ऐसे कि गोली तो भूलिए गई रहे अपन भतार की याद तो यार के भूलिए गई रहे सापा छोड़ यादे ना करते रहे कि नहीं कबू यादो करी। चलो उनकर इतना जितना खीस बरैले भी है ना जाके उतना मैले बड़ा खीस उतार हम ना जानते रहे कि साला प्यार हमरा करी आ भतार ले जाके मजा ली ऐसा ही रणुआ यार मरता है घाम में और तनकुआ अपन माने जनाते नहीं खे। चल ठीक बा बोले तो बाई बाकी बच्चियों याद रखले रहिए जौन बात कहले रही तो कहत रहे न कि आइम तो ना दे ना दी हम देवे के तो जरूर दिया एक बार जाइम तो पहले जाते जाते कम के एगो चुम्मा द एगो हे पर चुम्मा लेम एगो हे पर आ एगो हे पर ओकरा बाद में कहम कि देख जौन अब करे के बाद जौन अब होई ये बेरा बाकी ये बार चल जा तनी बार सब कुछ ओकर करम ऐसे कि खीस बरा दे दिया आवत या 5 साल के बाद चुमा चाटी हो या ओकरा बाद में जवन करे के वही होत रही चले जा तो बिटिया कितना दुबरा गइल भली। हाँ तो ससुरे न कहाला नैहर के सुख को ससुरा में थोड़ी ना मिली कतनो मजा ले हुई तक का से ससुराल में बहुत हिम्मत से आदमी के रहे के पड़ेला। रुको पूछे तनी ए बुची इहो काना धो देले हुई वही जे ससुरा बे ए हाँ बाजी तू अजब बाड़ू हो का बेल का एक तारा के 1 साल पर बोलावल गए तू भीरी बैठत ने को भागले फिर रहत तारू हम सोचने कि अच्छा इतना दुबर पत्थर काहे बड़ू जब मिनट ना लौका खाए की ऐसे बात नहीं के भौजी तो सबके बहुत याद आवत रहे तो याद में आदमी दुबर पत्थर थोड़ी ना होना ये आदमी ई करना कि मतलब रो लेवे 10 मिनट 5 मिनट अच्छे ना लगत रहे खाना पीना अच्छे ना लगत ई काहे ऐसे ही। अच्छा ई बताओ वैसे छोड़ा ना भौजी हां हां राजू के शादी हो गई ना अभी उनका ब्याह कहाँ भइल बेटे सुना ना जब हम ही कहने कि सास ससुर खूब बढ़िया से नीमन से रखत रहे ना तो राजू घर ही रहलन के कहीं बाहर चल गए हां भौजी ए छीनल हम घर ले बहरी जाता नहीं देखे बस ई सुन लेवानी जाना तनी का जन काहे ना बियाह करला का जन कोनो को रखले हुई यही ले बियाह ना करला कह बेर तिल कहरु सुनकर माई बेटारी गोबर पाथत रही तो एक दिन तो कहत रही कि तिल कहरु दुगो आए रसम भगा देलस कहलस हम बियाह ना करब। सुना ना कने हम तार परिवार खूब बढ़िया से रहे ना एकदम नीमन से। हां भौजी बहुत मानजान होला ऐसे भी नंदोई जी बड़ा हीरा हवन। अच्छा ठीक है ना हां तो बबे खेलवा और सब भौजी का करत रहू जब बैठल बड़े चुपचाप बस ये कहता नहीं कि बढ़िया से ससुरा में रहल के चाहिए आ गइलू तो कोनो शिकायत ना मिलेला भैया भी कहत रहना कुत्ता गुताई रहन 6 महीने के बाद लिया आवे हम कहनी कि ना पहले की जैसे तो 1 साल रहे ली सब। अच्छा काहे से बड़ा हमनी कहूं जा गई रही जाए जैसे। अच्छा भौजी हमारी बिन तो मन लगता ना बिल्कुल मन लगता। ठीक बात है भौजी जाए घर में जा ठीक है ऐसे दे ना जा जा ई छिनरी हमेशा उख मजर ले लोगे ला केकरा देहिया में केवाछ लागो रहेला ई वो बेटवा के काहे के पूछती है। हां एकरा वो बेटवा से का मतलब है यही ले करे मारे ना 1 साल बाद आदमी बियाह शादी कर रहा कि छिनरी जा रहे ना तो ये नाच ना चले रहे आदमी की। अच्छा फिर कब पूछी ना तो पूछब कि कहो तारा वो बेटवा ले कौन काम बाटे आज तो छोड़ दो कोनो बात नहीं की लेकिन ना जरूर कोनो न कोनो बात होई तबे ही पूछती है बिना पूछले तो इनकर सम्मानम ना कि कौन बात बाटे का बात रहल कि पूछत कि बियाह हो गइल बियाह क के एजे रही का ई उनकर फिर का करिया लइनिया मोय है टूट गइल बा कहिए कहनी उनकरा के कि ले जाके बदलवा दी तो वो कान बहिर क के बैठ जाला ज्यादा झमही ले जाता नहीं ना बनवावे के कैसे गर्मी में कैसे आदमी सूत पइया आई 4 बोरी टूट गइल बा। ए रानी हम जा तनी बाजारिया जी हां भौजी सुना ना कहनी है ना कि पंखा लेके तनी जा तनी हुंगार दुकानिया पर देवी विनोद की ठीक बा। हां ठीक है खराब हो गइल बा ना बनी तो हम तो गर्मी काट ले लेकिन तू एगो आइल बड़ो तो तार से गर्मी ना ना हमरा घर में दाऊ ना सुख जाए भौजी
जन आज ही मिल देने पंखा पनीर बनाओ बाक हम जाता नहीं हाथे हाथे बनवा के हाथे हाथे ले लेना काहे के टेंशन ले ले बानी ठीक है अब बढ़िया से तनी घर दुआर देखा भइए हैं त पानी उनी दे दे ठीक बा ओह यही तो मौका खोजत रही कि जा भौजी कब तू घर से जइबी अब तनी मौका मिलल बा चल अपन राजी जान के बुलावे कॉल करके मोबाइल कहाँ बा ओहो कितना खुश बानी कि आज हमारे जान से बात करके मौका मिले भेंट करे के भौजी भाई न जब से में तब से बड़ा आगे पीछे डुमरात रहत चलो इतना तो संतुष्टि भइल कि हमार जान अभी तक बियाह नहीं कौन कइले फोन करके बुलावत रही हेलो हेलो तू के काहे भुला गेलू का भतार के छोड़ के यार के भुलाइए ना कि तू कैसे जान गेले कहा मनी काहे बोलिया थोड़े बदल बा बोलिया तू उहे बा कि बदल जी बोलिया ये मत करे जा अभी तक से हमके नहीं को भुलाइल अरे कैसे भुला जाएंगे ये जनम दिल में बहुत तू तो हाँ हम आवते होते पूछने कि शादी नहीं के न भइल उनका कहते ना भौजी कहते ना नहीं के भइल अभी तक का पता काहे ना कर अरे तोहरे चलते हमार शादी करत नहीं अपन कहते कि छोड़ा अभी वो बढ़बे कइल भाई तो कैसे शादी करी ना बाकी तहरा तो ई ध्यान नहीं खे रणुए मुआवत तारू ऐसे मत बोला करे जा भला हमार बियाह गल तो से का तार इच्छा तो हम पूरा करम ना शुरू से कइले बना अभी तक करम वही के चलते नहीं कि ना सदिया करत अच्छा आवा ना घर कोई नहीं के बहुत मन करता तारा देखे के अरे तू तो हमारो तो मना करते बा देखे के आवा सही ठीक बा रखा आवत तनी कोई नहीं के ना घरे ना अरे पकड़ा गोला पर गोड़वा मत तुरवा दिया हम भाई ना कोई ना पकड़े ठीक भाई आवत तीन तो रख चलो बुला तो देनी भौजी भाई ना बहुत अच्छा बात यही मौका मिले कि हमारा का करिए जो बैठी तनी से घरों में से आई सोचता नहीं का करिए भौजी आप मत का हो हम करिए जा करेजा कहतहू भतार के भुला के भतार के एकदम समाग लोग दिल में यार के छोड़ दे बहू ऐसे मत देखो तो निघारे गोड़े दौड़ल हाफत आवत नहीं तरल भेंट करे खातिर सच में ना तो झूठ में तू अभी तक से बियाह नहीं को कइले ना अरे का बिया कहत हुआ बिया कैसे कलही बतावा तो तारा रहते बिया कलही ओके हमार तो बियाह हो गेल तू कहीं नहीं को कर लेते माने तू बढ़बे कल तो कैसे बिया करी बताओ तो हम कब तक ले काम आए अरे तू जिंदा जब काम आ जेबू बाकी तू चाहत नहीं को हमारा के तना कियो ना जब उतने प्यार काहे के कइलू हमारा से जब निभइए के ना रहे तो ये जाना तेरे के भगवान हमने के ऐसे राह पे लाके खड़ा करके चौराहे पे छोड़ छोड़ा उकुल बात छोड़ा बाद में बात बतिया करेंगे अब सब का है ठीक बानी जब से काहे के बोलैले हमरा के देखे कहती हम तोर सत रहे हमार आँख तरसत रहे हमारा दम अब देखनी तो तार दम मियाज हमार दिल में दिल फीलिंग होके लागल कैसे लागत नहीं हां और मदे जान मौत कहत अवसर कहत तो दम हमार दिलवा घबराए लगता है ऐसे कहे बोलो तेरा तो बोले चाहिए कि हाँ सुखा गल बाड़ू कि मोटा गल बाड़ू बोल अरे ना सुखा गल कि भतार के खा के गोटा गइल बा कने के दम आई बोलैले होत ना मेहनत से दे दे कितना तार दम गोलिया मुलायम हो गल तेरा वही सब लौकता चला हो जा चला होतर करा थोड़ा अरे मत कोई नहीं के आओ हो जाओ फिर यार ना मिली बार ये संध्या ओही दा लगता अरे क्या लागत तनकी कर की तारा वही हुआ कर भौजी लगता है बोलो हो भौजी आते भौजी देख भौजी आवती वो कब उतारा भतार के रोज देता हुआ हमारा के मंगला पर देते नहीं तू भौजी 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 छोड़ो ना प्लीज जान रुको ना मत कितना चिल्लाता हूँ कितना दिन पर मौका मिलल बा आज या बाप रे बाप को हम कबे के नरियात नरियात हमर पसीना हो जा चुए लागल वो तो बढ़िया गेट कैसे कैसे ढकेल के खोलनी हते घर में हाय आ ये बेटो तर शर्म नहीं लागत हो का हो गलो भेंट कर खाती आई नहीं कैसन भेंट कहो यही ले तू
बार बार पूछत रहलू है इनकरा के इहे सब करे खातिर का भइला कुछ भइला ए छिनरी हम तो जानी कि ते ससुरा गली तो तोर बुद्धि बदल गइल होई लेकिन ना अभी तक ते यही दिमाग के बाड़े एने सुन ना कहां फरिया के जत रहा हुनिया कहां जत रहा दक तुरंत तोड़ दे तार पड़ैया का कइले है का कहले भागो कहां जत रहा हम तो इनके बाद में फरिया ले कि तारा से पहले अबइन फरिया का हमारे से फरिया की अपन मने आगुल का कि बोलै तबे आइले ना बोलेलू हां ये अपन मने आ गेल मन तब का आज सांझी के न तारा भैया से हड्डी गुडी ना तोड़वा देनी ना ना भैया। अभी तक छिनरी गोई त साल भर में बुलावल करल ना अब की जाबी ना थोड़ा हटल हमारा कही तो दई त भाग गई अच्छा भाग के जइयन कहां उनकर के हम तुरंत बता दे भैया के खाली अइला के देरी बा आ सुना उनकर के जल्दी बुलाव एगो काम बाटे जैसे बुलावले रहलो ना तैसे अभी हमारे सामने फोन करके बुलावा ना हम ना बोले तुम्हारे बात वो भैया ले बोलेबू कि ना ना बोलेबू तो हल्ला करो काहे करती बोला पहले बुलावा जल्दी फोन करके बुलावा ना तुरंत हल्ला कर दे अभी तो तारा भैया के फेरम बड़ू ना पूरे गाँव घर हल्ला करो हो जा दुआरी पे बैठ के थरिया बजाई नहीं कर उठा मत काट दे बोलेबू कि नहीं भाई करबू ना टंकी काटो तो बार बार काटता ना ठीक बा काटता ना घबरा मत तारा के हम कैसे बताव तनी छिना कहीं का लौटी जवन कइलू तवन पहले तो करबे कइलू लेकिन बियाह शादी हो गेल भतार घर गइलू ना अइलो के बाद दुख मजले बढ़ गई भतार से तर पेट ना भरल रे चिनरी कहि कभी के बोलत लेन ठेकान ना जेबू भाजी भैया से मत कही यार कोलो नहीं जल्दी जा भागो ना तो पकड़ा जाए तो कॉल में तो खखुआइल पड़न लगा तो कतना दिन के बुखाइल रहा कोई नहीं हम तो यारो से कहीं ससुरारो से कहीं जाके वो करे पर आए के पड़ी हमरा चलो